आज ये जागा पर म याडी मरियामारो पूजा करो छु, याडी मरियामारो सेवा करो छु। तो आज आपणेरो सारी गोर समाजरो गुरु रामराव महाराज आज आपणे आसु सेवा आसु भूको तरसो, जगेर उधारे आसु आज भूको तरसो बेटो छ। आज ऊ बापू अजी अतरा सुख शांति रेणु केताणी से भगवानेन प्रार्थना करो। आपण गोर समाजेर शान छ रामराव महाराज, आपण गोर समाजेन हिम्मत छ रामराव महाराज। असो गुरु, असो नेता, असो दाता आपणेन कुणसी जन्मेम कोनी मळे। जताणु रामराव महाराज छ, वताणुज आपण गोर समाजेर शान छ, इज्जत छ। आज रामराव महाराज नंगारा वजारो छ, काईतरी संकट दिकाय छ ओन। ओ संकटेन टाळे आसु आपण गुरु आसु घणो वेला करो छ बापू। आज आपण बापू आसो रेणु कन आपण दुआ करिया, तो बापू आपणे गोर समाजे पर अतरा को आंच कोनी आई दे। आज ई कोरोना बीमारी ती भी जरा आपण गोरमाटी समाज खूब काई हुशारी ती रेणु, काई वेनी केताणी कती परगाम मत जाओ, सिटी मत जाओ, जते भी वियो सिटी मायर लोग तो हटो, तमार गामेम डिगरी आओ। ई कोरोना बीमारी मनक्यार खूब काई नाश करी छ, से जागृत रारो। खेतारीम काम करलो, जेर जेन काई छ जणो नानक्या मोटो सामान ले लेरो, पण ई सिटी मा कती जायेर छेई चा, अन परगामेम कती बेटे भी सिटी मा काम काज करे भी हो, तो पूरे तम एवढी डिगरी आओ, तमार खेडा गामज आचो छ। पिसा आसु तम सिटीम जाओ मत, कती मेहनत करा तो आपणेन पिसा कनाईज मळ्या छ। आज आपण गोरमाटी समाज पिसा कमाया आसु हैदराबाद, मुंबई, दिल्ली, वत कती जाताणी काम करन बचरे छ। आज आपणेन खूब डरनू लागिये कि बीमारी जर आई तो आपणेन स्वार वत आपणेन छ क छेनी जणो खबर सदा कोनी मालूम भी। ओ हिसोबे ती तम पूरे तमार गामेन हाटो डिगरी आओ, आचो हुशार रो, हुंगळी पाणी करेरो, सांझ परभाती मर्यामार दियो बाळेरो, मंगळवार मंगळवार उपास पकड़ेरो, मंगळवार मंगळवार घरेमा भोग लगायरो, मंगळवार मंगळवार 24 घंटा दियो बाळेरो, असो सेवाम चालो। हर पुनमेर हर आवसेर घरे मुणाग भंडारो करो, गाम से वेताणी छेक मर्यामारन सेवा भायरो, अन्नदान पूजा करो आवस पुनमेरो, रोग हाटेच, काळ हाटेच। आपणेरो गोरूरो गुरु रामराव महाराज जताणु छ वताणु आपणेन अतरा को दुख छेई, पूरो बोजा ओर जीवे प लेमेलो छु। अन आपण ई 7 टीवी गोर बंजारा जाधव सीनू नायक, आपण गोरमाटीर शान छ ई टीवी, ई टीवीन खूब काई लोग सहायता करो, साथ दो अन आजी आंग बढ़ाओ। ओ टीवी आपण गोरमाटीर शान छ केताणी म सेन धन्यवाद केताणी म हात जोडे विनती करू छु। जगदम्बा देवी की जय।